नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची खां ख़बर ॾींदा हलूं त सूबाई वज़ीर जे ख़ासि मावन वैरजी क़ौली अवामी न्यूज़ जे चीफ रिपोर्टर फदाहसين मरी सां खसूसी ॻाल्हि ॿोल्ह कई है। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे फदाहसين मरी। हिन वक़्तु असां सूबाई वज़ीर वैरजी क़ौली साहब सां गॾु मौजूदु आहियूं। उन्हनि सां कुझु ॻाल्हि ॿोल्हि कंदासीं। उन्हनि जे बिरादरी खे जेके दरपेश मसइला आहिनि ऐं रोज़गार जा जेके मसइला आहिनि उन्हनि बाबति उन्हनि सां ॻाल्हि हुननि सां कहिड़ी हुननि प्लैनिंग तयारु कई आहे ऐं हू हिन वक़्तु असां मौजूदु अचो त हुन सां ॻाल्हि ॿोल्हि कयूं था। सिंध गवर्नमेंट ख़ासि तौर ते असां जेको चेयरमैन साहब आहे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब पीपल्स पार्टी या असांजो CM साहब असांजो इहो आहे त जेके इशूज़ थियनि था उन ते असां अर्जेंट बेसिस ते असां कंसर्न जेके ऑफिसर आहिनि उन्हनि सां असां राब्तो कंदा आहियूं। इहो खैरपुर में थियो, उते हिकिड़ो मासूम ॿारड़ो 10 सालनि जो उन सां कंहिं रेप कयो ऐं उनखे क़तलु कयो वियो। त उहो मूंखे देरि सां ख़बर पई, सोशल मीडिया जे थ्रू ई ख़बर पई। त ओॾीमहिल ऑफिस वारो टाइम कोन हो, पर असां फौरी तौर ते केॾी महिल बि असांखे ख़बर पवंदी आहे त असां हुते फौरी तौर ते नोटिस वठंदा आहियूं। ॻाल्हि इहा आहे त जेके इशूज़ थियनि था न उन में हाणे मिसाल थरपारकर आहे, खिपरो आहे, बाराड़ी जो को इलाइक़ो आहे, उते को माण्हू सुसाइड थो करे, पंहिंजे घर में कंहिंसां जहिड़ो थो करे, कंहिंखे क़तल थो करे। हाणे उते ज़ाहिर आहे गवर्नमेंट हर जॻह ते न, पर जॾहिं वाक़िया थियनि था त उनजो हा रोकथाम जे लाइ असां इहो आहे त अवेयरनेस सेशन वग़ैरह हलायूं था, सभु शयूं पंहिंजी जॻह ते। पर सिंध गवर्नमेंट जेको आहे न, गवर्नमेंट जो कमु हूंदो आहे त फौरी तौर ते जेके वाक़िया थियनि था अहिड़े क़िस्म जा जिते इंसान हक़ूक़ जी वायोलेशन थिए थी, ख़िलाफ़वर्ज़ी थिए थी, उनजे हक़नि ते किथे दाड़ा लॻनि था, त उन ते फौरी तौर ते नोटिस वठणु ऐं उन माण्हू खे पंहिंजो हक़ु ॾियारणु। ऐं अच्छा सर, इहो ॿुधाइजो त तव्हांजे बिरादरीअ जेके खोड़ सारा क़ौली बिरादरी जा नौजवान आहिनि, उहे माना तालीमी याफ़्ता आहिनि, पढ़ियल लिखियल आहिनि, टैलेंटेड आहिनि, त उहे काफ़ी पोइते आहिनि, उन्हनि खे को रोज़गार कोन्हे, को नौकिरी ॾियण वारो कोन्हे। तव्हां माशाल्लाह हाणे सूबाई वज़ीर थिया आहियो, त उन्हनि खे रोज़गार ॾियण लाइ तव्हां कहिड़ी प्लानिंग कई आहे? सघंदासीं ऐं इहो सम्झां थो त असांखे हिन समाज खे गॾियल तौर ते खणी अॻिते वञण जी ज़रूरत आहे। हिकिड़ी बिरादरी खे खणी नथो वञी सघे माण्हू। सो हीउ गॾियल मसइलो आहे ऐं उन में सिंध गवर्नमेंट जी प्लानिंग आहे। ॾिसो न, हिन वक़्तु जेका सिंध गवर्नमेंट 200 अहिड़ा स्कूल रखिया आहिनि, 200 अहिड़ा स्कूल रखिया आहिनि जेके मॉडल स्कूल ठाहिबा। हाणे मॉडल स्कूल जेको आहे उहो जिते ठहंदो, मिसाल मुंहिंजो ॻोठु आहे धनागाम, हाणे मुंहिंजे ॻोठ में धनागाम में अगरि मॉडल स्कूल ठहे थो, उन में क़ौली थोरी पढ़ंदा, उन में त सभु इंसान पढ़ंदा, सभिनीनि जा ॿार बचा पढ़ंदा। अहिड़ी तरीक़े जो मॉडल स्कूल खाही में ठहे थो त छा रुगो मरी पढ़ंदा? उते आसपास क़ौली वेठल आहिनि, उहे पढ़ंदा। ज़रूरु आहे त बिरादरी जे लाइ हमदर्दी हूंदी आहे। जेको जंहिं ज़ात मां, जंहिं समाज मां, जंहिं ॻोठ मां, जंहिं इलाइक़े मां निकिरी अॻिते अचे थो, त उनजे दिलि में उन इलाइक़े जे लाइ, उन बिरादरी जे लाइ, उन समाज लाइ दर्द ज़रूरु हूंदो आहे। अच्छा सर, आख़िरी सवाल तव्हां खां कंदुसि त बिरादरी बिल्कुलु पंहिंजी जाइ ते, लेकिन जेको क़ौली बिरादरी आहे तमामु पुठिते पियल आहे। छो त सिंध में ॿियूं बि बिरादरियूं आहिनि समूरियूं, पर उन्हनि में छा आहे, कुझु न कुझु उन्हनि जी मालिकी आहे। हिन बिरादरी जी मालिकी कोन्हे। मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो हो त माना तव्हां हिन वक़्तु जेकॾहिं उन्हनि जो चूंडियल नुमाइंदा अॻिते आया आहियो, त उन्हनि जी मालिकी केतिरी कंदो? छोकिरनि खे राह ॾेखारबी, जेके नौजवान छोकिरा आहिनि पढ़ी लिखी अॻिते आया आहिनि, उनखे राह ॾेखारबी, उन्हनि खे उनजी हौसला अफ़ज़ाई कबी। त हाणे उन इलाइक़े में जॾहिं वञूं था, जेके नौजवान छोकिरा आहिनि उन्हनि खे असां चवंदा आहियूं, उन्हनि खे रस्तो ॾेखारींदा आहियूं, उन्हनि खे उन्हनि जी सपोर्ट कंदा आहियूं यूनिवर्सिटी लेवल ताईं। ऐं ॿी ॻाल्हि त हाणे ज़ाहिर आहे गवर्नमेंट सां गॾु आहियूं, त उन्हनि खे गवर्नमेंट जा जेके गवर्नमेंट तरफ़ां जेके जंहिं बि क़िस्म जो सहकार जी ज़रूरत पवंदी आहे, उनजो सहकार कंदा आहियूं। ऐं सम्झां थो त गॾिजी जेके उन्हनि जा बुनियादी मसइला आहिनि उनखे अॻिते आणण जे लाइ जेके बि करे सघूं था, सरकारी तौर ते बि कंदासीं, ज़ाती तौर ते बि कंदासीं। जी नाज़रीन, सूबाई वज़ीर वैरजी क़ौली साहब जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। हुननि जो चवणु आहे त हू वॾी उमेद खणी जेको सो आहे हिन उहिदे ते वेठा आहिनि ऐं उनखां अलावा जेको सो आहे हू न रुगो पंहिंजी क़ौली बिरादरी जी ॻाल्हि कनि था, त बल्कि हिते जेका सिंधी क़ौम आहे उनजी ॻाल्हि कनि था। जेके बि पुठिते पियल बिरादरियूं आहिनि या जेके बि जिते मसइला आहिनि, उन्हनि जे हल लाइ हीउ जेको सो आहे फौरी तौर जेको सो आहे पंहिंजा इक़दामात जेको सो आहे उहे कंदा। ऐं जेके जिते माना जेके नाइंसाफ़ियूं थियनि पियूं, जेके वाक़िया थियनि पिया, जेको इंसानी हक़नि जे ख़िलाफ़ आहिनि, उन्हनि जे लाइ हीउ जेको सो आहे भरपूर जेको सो हिकमत अमली जोड़ींदा। कैमरामैन अज़हर मरी सां गॾु फदहासين मरी, अवामी न्यूज़ खाई। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।